नमस्कार, जोहार दर्शकगण, रोलमन के प्राइम सदरी में स्वागत करते हुए मैं एनएम केरकेट्टा। दर्शकगण, विशेष करके प्राइम सदरी एखन उपस्थित हुई चुईखे हम उनको बुलाकर सिलीगुड़ी अंतर्गत डागापुर फुटबॉल प्रांगण में, जहाँ की रौरीमन देख सकते हो मोर ठीक पीछे बाटे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर 25वां राज्य सम्मेलन कर कार्यक्रम यहाँ शुरू करल जाए, जे कि पिछले 3 दिन से चालू थे और ये 3 दिवसीय कार्यक्रम रहे। आज संडे है के एतवार और आज आखिरी दिन है के, इसलिए तराई और डुअर्स से विभिन्न क्षेत्र से दूर दूर से अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद के सदस्य मन और सामान्य आदिवासी जनगण मन आज यहाँ उपस्थित हुई हैं। और विशेष करके आज इस कार्यक्रम में राष्ट्रीय स्तर और राज्य स्तर का जो प्रमुख प्रमुख अगुआ मन है, जीवन वाकई में तराई डुअर्स न केवल बल्कि पूरा भारतवर्ष का जितना भी आदिवासी मन है उनका राइट्स और अधिकार का लेकिन काम करे ना सरकारी तौर पे, प्रशासनिक तौर पे, तो वाकई में इतना राष्ट्रीय और राज्य स्तरीय अगुआ मन होने के बावजूद और कार्तिक आबा कर जो उद्देश्य रहे और अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर जे संगठन के बनाए कर पीछे जो उद्देश्य रहे वाकई में इटो जमीनी स्तर में देखे मिलो थे कि नहीं जाने कर बात है के। और जितना भी यहाँ आदमी ना है उनसे हम जाने कर प्रयास करो और साथ ऑर्गेनाइजर कमेटी का सदस्य में से जाने कर प्रयास करो कि वाकई में कार्तिक आबा कर जे मेहनत और उकर अगुवाई में जे विकास परिषद का गठन हुई रहे किस स्तरीय में काम करो थे जाने का प्रयास करो। तो प्राइम सदरी से जुड़ल रहो, प्राइम सदरी देश दुनिया और डुअर्स का हर एक अपडेट और वहाँ तक पहुँचे। जोहार। राज्य सम्मेलन सबके जय जोहार, जय आदिवासी। आज हम इधर आदिवासी समाज लगे बहुत ही सुंदर दिन है के, जेकर में हम इधर 25वां पश्चिम बंगाल के राज्य सम्मेलन होवे लगे, जेकर में हम आज कर राज्य कमेटी कर नया चुनाव होला। ओकर बाद में साथ ही साथ हम इनकर जितना भी आदिवासी समाज है, तो आदिवासी समाज जो तराई डुअर्स में है, पश्चिम बंगाल में है, उन्होंने का का समस्या है, समस्या के लेके भारी बातचीत होला और उसके बाद में एक रेजुलेशन पास होला, जेकर में हम इनकर मिनिमम वेज और हम इनकर लैंड कर जो मैटर है ओकर में हमने मुख्य भूमिका हमने रेजुलेशन में डाल दी और साथ ही साथ शिक्षा के भी हमने ज़्यादा इंपॉर्टेंट दिली। ओकर बाद में और जितना भी आदिवासी एरिया के जितना भी मुद्दा है, समस्या है, सारा मुद्दा के लेके हम बातचीत करके कल हमने रेजुलेशन पास कर। आज इस कॉन्फ्रेंस जो है 25वां सम्मेलन जो है कमिंगर एकर में टोटल पश्चिम बंगाल के जितना भी डिस्ट्रिक्ट है सब डिस्ट्रिक्ट से आए, जेकर में हमकर सुंदरबन से लेकर हमकर यहाँ अलीपुर डिस्ट्रिक्ट से जितना भी आए सब उपस्थित है। प्रतिदिन हमकर बीच में हमकर स्थिति हमकर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर जो हमकर राष्ट्रीय अध्यक्ष जी के श्री श्यामजी भाई दामोर जी यहाँ उपस्थित है। साथ ही हमकर वर्किंग प्रेसिडेंट श्री फगन सिंह कुलस्ते जी आए जे पार्लियामेंट्री कमेटी कर चेयरपर्सन है कर, और साथ ही साथ हमकर बीच में हमकर महिला मोर्चा कर पूरा स्टेट नेशनल कर पूरा हमकर गीता श्री उरांव जी भी उपस्थित हैं और साथ ही साथ हमकर यूथ कर जो प्रेसिडेंट है श्री श्यामजी भाई दामोदर जी के साथ साथ में हमकर लक्ष्मी भाऊ यादव जी भी उपस्थित हैं। ई मने हमकर बीच में उपस्थित हुई कि हमकर समाज के एक नया दिशा दिखा कर काम जे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद जे 25वां सम्मेलन होते आज यहाँ से जे हमरे मने एक शेड्यूल बना ली और जे हमरे मने आदिवासी विकास परिषद से काम काट के देख ली और हमरे मने आगे भी करते आए ओके देख के ये चीज तो पक्का लगा थे कि बाबा कार्तिक उरांव कर जे उद्देश्य रहे आदिवासी समाज के उत्थान करे कर नया दिशा देखे कर एक अच्छी तरह से सामाजिक आदिवासी में के सामाजिक अगुवाई करे कर उनके आर्थिक मानसिक और शिक्षित बनाए कर वो सही में हम इनकर काफी हद तक पूरा हुई थी। नाम विकास बारला, मैं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद का नया ब्लॉक सेक्रेटरी और साथ ही साथ जनरल ऑर्गेनाइजेशन सेक्रेटरी।